करण। काय अर्जुन भाई? तोला नानपन के कुछ बात याद आथे का भाई? याद कइसे नइ आही भाई, एमा तो हमर बचपना गुजरे रहिस हे। कइसे इही पेड़ में मंझनी मंझना आवन। हाँ। अउ पाके पाके पिकरी ला खान। हाँ, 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 हाँ। अउ वो राधा टूरी संग इहें मिलन तो घलोक गा। हाँ, याद तो हे यार। तरिया म आवन, डुबक डुबक के नहावन। सही के। अरे, अरे, खेमू भाई। खेमू। अउ का गोठियात हो रे तुमन करण अर्जुन हो? भाई के यार, ये पेड़ ला देख के पुराना दिन ला याद करत रहेन यार। हाँ यार। कुछ सुरता आवत नहीं हे पेड़ ला देख के? अरे बहुत सुरता हे यार, एमे के वो सुषमा सन हमन हा इही में ले चक चक के कूदन। पानी में बुड़े बुड़े अइसे चुई चुआ हो। अउ ओकर भाई मन इही मेर तोला एक दिन पटक पटक के मारे रहिस। हाँ भाई, वो तो भाग गए बे, दोनों कोई बे। हाँ। पप्पू मोला बचाए रिहिस बे। त कहाँ हमन इहाँ प्राण दे बर रहितेन रे? अच्छा, एक दिन के तोला सुरता हे नहीं? हाँ। लोटा में पानी धर के जात रहिस हे, पानी उलन के बाहिर डाल ले, बेसरम पत्ता पोंछे रहिस हे। एकर तो हमेशा वइसनेच हे यार। अउ ते पप्पू के सुरता करेस ना, एक बार पेड़ ले गिर तो घलो गिरिस टूरा। हाँ, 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 हाँ। पानी कोई टूट गिरिस, टूट गिरिस हे। बड़ा भारी बदमाश तो रहिस साले पप्पू ह। अरे, कहाँ रहिथे वो आजकल रे? अरे, कोनारी में रहिथे यार। वो सब ला छोड़। अच्छा, काली के बैठका म तैं गे रहेस कि नहीं गे रहेस? गे रहेंव बे। वही बात घेरी बेरी आवत जावत रहिस हे। अरे, ओ परसोत्तम घर के बहू अउ गन्नू टूरा सन लटर पटर हे। अरे। वो दिन जाथे दोनों कोई संघरा। हाँ। आए, आए। हाँ। हाँ, वही में दोनों कोई साग देवी देवा होत रहिस हाँ। हे। ठसा पर गे दोनों के। वाह। अउ सियान मन हा वही बात ला घेरी बेरी। अरे मैं कहत रहेंव भाई, एक ठन बात हे, जेकर घर में पेट नहीं भरही, वो होटल में खाबे करही। खाहीच। त का। अरे यार, होटल में खाए के बात करेस ना, हाँ। तो एकदम पार्टी वार्टी खाए के मन करत हे। हाँ यार, चल ना यार, सही कुछ हे। पार्टी वार्टी कर देन यार। नहीं यार। खाते पीते बढ़िया। मोर कर पैसा वैसा नहीं हे यार। तोर कर हवय रे? मोरो मेर पैसा नहीं हे भाई। तुम साले दोनों कोई लंगठक लंगठा हो बे। एक काम करथन, चलो कोनारी जाबो पप्पू घर। हाँ। उहें घरजिया गे हे। हाँ, हाँ। अउ भारी मालदार आदमी रे। हाँ, अइसे? जुन्ना संगवारी मन ला देखही त खुदे पियाही खवाही साले। अउ साले थोड़ा सा कम दिमाग के घलो हे। कम दिमाग के हे ना? हाँ, फंस गई हो। अरे कम दिमाग नहीं हे भैया, फुल दिमाग हे। फिर पार्टी ला ही लेबो। जो भी हे यार, चलो न चलते हैं। साले हा डौकी बुद्धि होही साले हा। फिर हमार बुद्ध में तो आबे करही। अब चलो, चलो। देरी मत करो। चलो, हाँ, चलो, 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 हाँ, चलो, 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 चलो। मजा आ जाएगा एकदम। देखत रहो। गुपचुप बनाय ला तो मैं सीख गेंव, गुपचुप खा भी डरेंव, खा के लार वार सब बोहा गे। अब मोला ये बता गूगल, हमला चाट कैसे बनाना है? हाँ, हाँ, अमली पानी, दही पानी, ओकर बाद गरम मसाला, चना, अउ, हाँ, सब हो गे, बन गे, बन गे, बन गे, बन गे। ये ले खा ले। आहा, पूरा लार बोहा गे। का करथस तें? चाट बनात हंव। कहाँ हे चाट? ये दे पूरा डला गे, मिर्चा, धनिया, लहसुन सब डला गे। अच्छा, वो सही चाट हे? का? बस सही करता है, मोबाइल चलात रही 24 घंटा। या तो यूट्यूब म बनात हंव, मैं खात हंव तो तोला का होत हे? हाँ, वही ला खा, कस के भोगा। घर दुआर हे तो तोला दिखते नहीं हे। अरे घर दुआरी दिखत हे, साल भर पूरे अभी, ओकर बाद हम देखबो, समझे? भगवान दिए खाने को, कौन जाए कमाने को? नवा बना तइसे लगथे रे। हाँ, हाँ, हाँ। उधर बरात आ रहे हैं तो ये सब नहीं रहिस हे। ले, ले, हाँ, खटखटा। ए, पप्पू। खाना बन गे? हाँ, बन गे। बइठे रहिबे, हाथ गोड़ धो के आबे, तभे तो खाबे। तो मैं आत हंव धो के। पप्पू। ए, पप्पू भाई। हैं? ए, साले कुकुर परेशान कर डरिस। फेर मर गे को रोगहा मन ह, खाना खाएच के बेरा आथे। जा देख तहीं ह। हाँ। अरे। अबे पप्पू। अरे ये साले कुकुर ह, रोज दरवाजा मुतथे साले ह। अरे वाह, हेमू! अरे कहाँ लात हस बे? अबे तोरे मिले बर तो। अरे करण! अरे अर्जुन! अरे वाह, वाह! का घर पाए अरे भाई? मजा आ गया यार। हमला कुकुर बना देस बे। अरे वो का हे, रोज मुतथे दरवाजा में। मैं सोचेंव ये दरी खटखटा के मुतही का। अरे हम तोर बचपन के संगवारी हन, तेला नहीं चिन्हस यार। अउ का हाल चाल यार तुम्हर? वाह। हाँ। साले सबो ल इही मेर पूछत रहिबे, भीतरी में लेगबे बे। बैठो न, बैठो। चल हट बे, चला रे, चला रे। ये साले मन मोहिल धक्का दे के मोरे घर में खुसरा साले। का हे, बचपन के दोस्त हे। अरे रुको ना भाई। अरे, अरे आओ यार, बैठो। क्या घर बना हस यार, गाँव मजा आ गया यार, बैठो, ठीक करो ना अर्जुन। हम तो सोचे रहे तइसे ढंग के तोर घर द्वार देख के बाबू, हम बस तो मजा आ गया यार, बहुत बढ़िया यार। हाँ, अपना घर है। फेर एकदम बदल गे पप्पू तें ह रे गऊ। अकेला दमांद बे। हाँ। सिंगल लड़की हंव। हाँ। घर जिया रहिथंव। बढ़िया ऐश करत हस बे। ऐसे भैया। एक बात हे यार, हाँ। बचपन के संगवारी कभू मिलथन ना, हाँ, तो पुराना दिन याद आ जाथे साले। हाँ, का कहना? अब एकर बचपन के बात ल बताओं। ए साले ह बहुत बदमाश रहिस हे। एक दिन रात के वहाँ मरार पारा म जाके अकेला परेरिया ल पोटार के लुकाय। अबे रेस टीप खेलन ना अंधियारी रात में। अच्छा। अउ एक दिन याद हे पप्पू? हाँ। तरिया म नहात रहेन। हाँ, हाँ। तोर चड्डी ल कुकुर लेके भाग गे। अरे वो सब तो बचपना का खेल था, है ना? अउ अमली पेड़ में ले चढ़ के गिरे रहिस हे, हाँ। तो दांत टूट गे रहिस हे। अउ वो तोर का होइस बे, बिलई टूरी के? चल बे, बिहाव उहाव हो गे ओकर तो साले। कोड़िया में रहिथे का रे? कोड़िया में रहिथे ना बे, मइके ओकर। अच्छा। गुंडरदेही बस स्टैंड में मिल गे एक दिन। सही बताथस का रे? क्यों रे? जब मिलेन, त वो रहय, ओकर आदमी रहय। हाँ। अउ टुरा लइका ल धरे रहय बे। अच्छा। मोला लगिस पहिली जइसे मिलथन तइसे मिलबो कहिके। हाँ, हाँ, हाँ। तीर में गेंव। हाँ। ओकर टुरा भारी बदमाश साले ह। हाँ। कोन हे, कोन हे कहिके पूछिस बिलई ला। हाँ। तोर ममा हे कहि दिस। ममा कहि दिस बे? मूड खराब हो गे बे। अच्छा सुन ना। अरे यार पप्पू, हाँ। राधिका का होइस, जेकर संग तोर सटर पटर चलत रहिस तेखर? हाँ? चुपचाप रहो ना बे। सुन डरही त आफत हो जाही साले। ये सब बात ला छोड़ो यार। अब कइसे आए हव तेला बताओ। ओ का हे पप्पू? हाँ। हमन बड़ दिन के सोचत रहेन तोर से मिले बर आबो, मिले बर आबो कहिके। कइसे संयोग से आज हमन सबो, हाँ, सबो तोर से मिले बर आए हन यार। अब तैं तो आवस नहीं रे भैया, जब ले घर जिया बने तब ले। हाँ, हाँ। तो काय घर जिया होय हे गा? भाई, काला निकलबे बताबे। नहीं करे इहाँ ले। अरे छोड़ो ना यार, मैं घर जिया रहिथों, हैं? हाँ। तब मोला सोच समझ के चलना पड़थे ना, हाँ। है नहीं भाई? हाँ। त हमन ओतेक दूरिहा ले आए हन, त कुछ ठंडा करो। हाँ, हाँ, हाँ। अरे, हाँ। का लेना हे? अब तुंहर तीर चार ऑप्शन हे। सुने हो? लस्सी लुहू, त शरबत लुहू, या फिर त चाय लुहू, त कॉफी लुहू। करण, मोर हिसाब से ना शरबत पीना चाहिए यार। नहीं अर्जुन, गर्मी के दिन में ना लस्सी ठीक होथे यार। अबे ए करण अर्जुन, गर्मी ह गर्मी ल काटथे, चाय पीबो चाय। अरे नहीं यार, शरबत पीबो मतलब शरबत पीबो। लस्सी पीबो माने लस्सी बोलथंव त। मैं बोले हंव ना, चाय मतलब चाय। ओके, चाय डन हे। ओके। ए मनीषा। काय जी? लाओ, चाय ला। चाय बनाओं? फेर कइसन चाय बनाओं? अबे, का देखत हव बे, ओती? चाय के मतलब समझ में नहीं, कौन सा वाले बनाऊं? चाय के चार ऑप्शन हे। हाँ। एक ठन दूध वाले चाय, लाल चाय, के अदरक वाले चाय पीहू, ते नींबू वाले चाय पीहू। अरे यार करण, मोर हिसाब से ना अदरक वाले चाय पीथन यार। नहीं अर्जुन, नींबू वाले पीबो, नींबू वाले ठीक रही। अबे ए करण अर्जुन हो, ना नींबू वाले पियन, ना अदरक वाले पियन, दूध वाले पीबो। अरे नहीं यार, अदरक वाले पीबो ना। नहीं यार, नींबू वाले पीबो यार। दूध वाले पीबो मतलब दूध वाले पीबो। ओके, दूध वाले लॉक कर दिया जाए। दूध को? दूध को। दूध को लॉक कर दे। हाँ, दूध वाले चाय को। ओके। ए मनीषा। काय जी? अरे दूध वाले चाय बनाओ। फेर का के दूध के चाय बनाओं जी? अबे, ओती ल का देखथो साले, मोला देखो ना। भौजी ह का वो दूध के ओकर बारे में का का कहत हे? हाँ, दूध के चार ऑप्शन। अरे भैंसी दूध के पीहू, ते गाय के दूध के पीहू, ते छेरी दूध के पीहू, ते सुरा के दूध के पीहू। ये सब में चुन ले तुमन। मोर हिसाब से न करन, छेरी के दूध के चाय पीथन आज यार, काबर कि हमर देश के राष्ट्रपिता महात्मा गांधी भी ना छेरी के दूध के चाय पियत रहिस, समझ गे? नहीं भाई, भैंस के दूध के मोटा होथे मस्त, भैंसे के दूध के पीबो। अबे मोटा दिमाग के आदमी हो, गाय के दूध के पीबो। अरे नहीं यार, छेरी के दूध के पीबो ना, गाय के दूध के तो हमेशा पीथन। भैंस के पीबो कहात हंव, मोटा होथे दूध ह। अबे ये गाय हमारी माता है, तुम दोनों को कुछ नहीं आता है। ओके, चलो, गाय के दूध को लॉक किया जाए। गाय के दूध को लॉक किया जाए। लॉक किया जाए? हाँ। ए मनीषा। काय जी? अरे गाय दूध लॉक कर, गाय दूध के चाय लाबे। कौन से गैया के दूध के चाय बनाओं जी? अबे, ओती ल का देखथो, मोला देखो ना बे। तो भाभी ह कइसे वो गाय वाय के दूध के बारे में कहाथे त? अबे, गाय के चार ऑप्शन हे, समझे? हाँ। अच्छा, देसी गाय के दूध के चाय पीहू, ते हरियाणा गाय के दूध के चाय पीहू, ते जर्सी गाय के दूध के चाय पीहू, ते नील गाय के दूध के चाय पीहू। का के पीहू? एक काम करथन करण, हरियाणा वाले गाय के दूध के पीथन यार, एक बार टेस्ट देखथन। नहीं अर्जुन भाई, का हे, जर्सी गाय के दूध में मजा आही, सुने। अरे करण अर्जुन हो, साले हो, हम आज तक नील गाय के दूध नहीं पिए हन अउ नील गाय के पीबो। अरे नहीं यार, हरियाणा वाले गाय के दूध के चाय पीबो। नहीं, ये ठीक बोला, हमू नील गाय के दूध के पीबो ना। नील गाय मतलब नील गाय। नील गाय। ओके, नील गाय लॉक किया जाए। अबे नील गाय के दूध के चाय बनबे नहीं करे रे साले। हाँ? तुंहर ऑप्शन खतम। अरे साले हो। यार। पिए के ऑप्शन अब खतम होगे तुंहर। हाँ, अब का खाहू तेला बताओ यार। ए, खाए में घलो चार ऑप्शन हे का? हाँ हे। हाँ? अउ ए का बताही? मैं ह बतावत हूँ। पहला ऑप्शन ए हे कि सब रांध गढ़ रहे हो। अउ दूसरइया ऑप्शन ए हे कि हम दोनों झन खा पी डरे हन। अउ तीसरा ऑप्शन हे कि सब ला मांज धो के मैं खपल डरे हूँ। अब हमर मन के हो गे सुते के बेरा। अउ तुंहर मन करा एक ठन ऑप्शन हे। का? चलो निकलो यहाँ ले। नहीं, मतलब पूरा बाहर तक छोड़ के आबे, दिखना नहीं चाहिए मोला गाँव में। चलो, चलो। निकलो कहाथे। चलो ना बे। चलो बे। चलो यार, चलो, सोझ दरवाजा से बाहर। चलो, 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 निकलो। चलो, भागो रे साले हो। अबे, दिमाग खराब कर दे। कइसे करके साले मैं अपन जीवन चलात हँव मैं, हाँ? हैं? एक तो मैं घरजिया हँव, कइसे मैं घरजिया बन के जियत हँव, तेला मैं जानहूँ साले ला, समझे? त अइसने बेइज्जती करके हमन निकलबे बे? इज्जत करत हँव, इज्जत अभी तक के। बात करथस ते। त साले, नानपन के संगवारी हन, अतेक दिन में आए हन, कुकरा भात खवाही कहत रहेन, त धक्का मार के भगाथस। वो जो बचपना में हो गया, वो हो गया यार, बात खत्म। चल, चल बे, चल। अरे तेरे अर्जुन के करण कहीं के। साले कुछ भी कर रहे हो यहाँ, कुकरी भात खाएंगे, फलाना करेंगे, ढेकान करेंगे। धर्मशाला है साले, धर्मशाला समझ लियो क्या बे साले तुम? आधा पाव पीना पड़ेगा अब मेरे को। फिर आता हूँ भूपेश बघेल के डिस्पेंसरी से अब। यहू आधा घंटा हो गया, अभी नहीं आए। मैं कहाँ जाहूँ? पूरा वहाँ खोर ले जाके खेदत आत होते हैं। त आधा घंटा का करत रहे? गांव के सियार तक के निकाले हँव। अच्छा, बने करे, बने करे। चल, अब कुकरा साग खाथन, निकाल साले ला। चल, महू ला बहुत भूख लगत हे। अब्बड़ भूख लगे दई। ला, कुकरा भात खाथन साले ला। अरे कुकरा, अरे कुकरा, अरे कुकरा। अरे मोर सांगर मोंगर कुकरा। हाँ, मजा आ जाही आज तो अपन ला। अरे टाकी तबला बजात रहे ना। अरे एती आ। हैं? कुकरा भात सब गए, ए देखो न सबला खा दिस। अरे ये कैसे हो गए? पूरा हाड़ा गोड़ा घलो नहीं बचा। साले कोन खा दिस वो? नहीं सुना खाए बर। साले हाड़ा भी नहीं बाचे कहूँ कर। मोला भूख लगा हे कस के। पूरा खा डरे साले कोन हे ते। काला खाबो। का मस्त सब्जी बना रहे भौजी, एक नंबर, मजा आ गे। तीनों झन ला पुर गे बरोबर, थोड़ा बहुत तुहर मन बर बचे घलो होही जूठा काठा। अच्छा, त ये जतका कारस्तानी हे, ते तुहर काम हे। हाँ। अरे साले हो, तुमन ला जब खेदे रहेंव मार के, त अउ कहाँ लागे बे? पूरा हाड़ा ल चूचे डरे हो साले। देखो पप्पू, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। बेटा, जब ले हमन आन तब ले तुहर करा ऑप्शन हे, ऑप्शन हे, ऑप्शन हे कहत हे तुमन। हाँ, त? अब हमू मन कहत हन तुहर मन करा ऑप्शन हे। का ऑप्शन हे रे? चार ऑप्शन। का? पहला ऑप्शन हे, हाँ, कि तुम फिर से बनाओ अउ खा लो। मैं नहीं बनाऊँ खाना। सुने भाई, ये नहीं हो सके। नहीं हो सके? त दूसरा ऑप्शन हे। का? होटल में जाके खाओ। अबे घाम में मैं नहीं जाऊँ। ये भी नहीं हो सके बे। ये नहीं हो सके। अरे वाह। तो तीसरा ऑप्शन हे, ऑनलाइन मंगवा लो। मंगवा लो। ऑनलाइन मंगवाबो त ओकर पैसा ल का तोर ददा दिही? ओला तैं जान। का होगे? यहू नहीं हो सके? नहीं हो सके। त चौथा ऑप्शन हे, हाँ। अब तुमन दोनों बाई बावा लांघन भूखन मरव या सर जाव साले हो। चलो रे करण अर्जुन हो। वाह रे साले करण अर्जुन हो। वैसे मोर ख्याल से ना चौथा ऑप्शन ला लॉक कर दे पप्पू, भूख मरो साले। ये सब तोरे कारण हे, अइसन जुठहा संगवारी रखेस कि सबला चाट के चल दिस। पूरा घलो नहीं बचाइन। अब मैं नहीं रांधों, जा भूखे मर जा।